नमस्कार संगवारी हो। तो भाई, आज हमार गांव में जबरदस्त पानी गिरत हे। आज तुम्हार गांव गिरत हे नहीं, चल बताओ। बहुत भी गर्मी के मारे अकबकासी लग गए हे। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद आज गर्मी से राहत मिले हे, बहुत दिन के बाद पानी गिरत हे। तो देख सकत हो भाई, एदे पानी गदगद गदगद गिरत हे दे। एती कपड़ा उपड़ा मन सुखावत हे, तो बहुत कन सुखा गे रहिस घर म, कोनो नइ रहिन तब एहू फूल गे भाई कपड़ा मन। अब ए तरफ पूरा पानी पानी हो गे हे एदे अंगना म। त संगवारी हो, तुम्हार साइड पानी गिरत हे नहीं, चल बताहू भाई कमेंट में, है ना। हमारे तो बहुत पानी गिरत हे, त हमू लगत हे यार कि तुम्हरो साइड पानी गिरत हे, है ना। काबर कि गर्मी बहुत ज़्यादा बढ़ गे रही, तो मौसम भी एकदम बदल गे हवय, मानसून आ गे हवय ऐसे टाइप। तो ये रही भाई पानी, देख सकत हो, ऊपर ले गिरत हे, गदगद गया लेंटर ले। अभी एती बर तसला माड़े हे। त पानी आज जबरदस्त बढ़ गे हे। ये देख सकत ह, पूरा अंगना ह भर गे पानी, ये तरफ आत हे दे। अउ कपड़ा उपड़ा मन ला निकाले नहीं हे संगवारी हो, त भाई पूरा कपड़ा मन फूल गे हे यार। ये दे, ये देख सकत ह दे। अउ पूरा रिमझिम रिमझिम पानी गिरत हे। बहुत दिन के बाद गर्मी शांत करिस हे संगवारी हो। जबरदस्त गर्मी बढ़ गे रही, तो आज फाइनली थोड़ा राहत मिलिस हे गर्मी ले। त तुम्हार साइड पानी गिरत हे नहीं, तेला कमेंट बॉक्स में बताहू संगवारी हो। हमारे तीर गिरत हे भाई, ये दे, लेंटर के पानी नीचे कुती गिरत हे, गदगद गदगद। त लगभग कल नहीं परसों बाउक चालू हो जही हमारे साइड। त तुम्हार ओती बर बाउक चालू होय धुन नहीं, तेला बताहू। अरे, बढ़ते जात पानी हे। ये दे, ये तरफ ढाल हे तो पानी एती बर सब बहत हे, तो उतना पानी ज़्यादा नहीं गिरत, ऐसे दिखत होही तुमन ला संगवारी हो, लेकिन पानी बहुत ज़बरदस्त गिरत हे अउ गरजत भी हे कस के। तो बहुत किसान के लिए खुशहाली के खुशहाली के दिन हे आज, काबर कि पानी अच्छा से गिरत हे आज, है ना। तो अउ मौसम भी जबरदस्त बने हे संगवारी हो, देख सकत हो पूरा अंधेरा अंधेरा हे, बदली हे। तो संगवारी हो, देख सकत हो भाई, पानी बहुत जबरदस्त गिरत हे, रमझम। आही दे। त भांची हो, नमस्कार, पाँव परत हो। अउ एदे गरजत हे। नहीं देख, वीडियो कॉल ये बनावत। हाँ, त मोबाइल अब बंद करे पड़ही भाई। का करत हव भांची, बने बने हवो? हाँ। त संगवारी हो, भांची मने बात करत रहेन अभी। अउ पानी हमार गांव जबरदस्त गिरत हे, ये देख सकत हव ऊपर लेंटर के गदगोदा नीचे तरफ ये दे गिरत हे। तो लगथे संगवारी हो, बाउक दे दिही आज। तो आज जबरदस्त दिन भर होगे पानी ह झड़ी सही करे हे, वो भी थोड़ा ज़्यादा बढ़े हे पानी ह। तो भाई, ये रहिस पानी के मौसम और पानी कैसे गिरिस हे ला आप मन ला दिखाए हन। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस तेला आप मन बताओ। और नया हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, नीचे डिस्क्रिप्शन में चैनल के नाम हे, तो ओमा जाहू और सब्सक्राइब करहू, लाइक करहू संगवारी हो, ताकि हमन अइसने वीडियो आप मन बर बनाते रही, तो आप मन ला दिखाते रही। तो संगवारी हो, वीडियो में आज के लिए अतके हे। तब तक के लिए संगवारी भाई हो, जय छत्तीसगढ़।